Me tip nga ïoh pule hei ne hei ba ki shynrang ba ïoh briew em, ki im hynñiew snem tam ïa kitu ba shong marwei kum ma mia. Wat mutdur li, min im tmian mia. Nang kumta ti maya i hap pynsait so napkin jong mia. Me kyrteng complete. Tang ba jingim jong me incomplete. Ki khubor ka Batesi TV. Ka umdih ba shngiam bad pynjah sliang. Umrupa Premium, Meghalaya. Ka Dorbar Bah ha Lok Sabha ka la ïaid tang shi minit mynta ka step ka 10 tarik u Rymphang 2026 bad la hap ban pynsangeh noh namar ka jingpynthut bad ka jingïahylla ki MP ka liang pyrshah. Ka dorbar ka la sdang ha ka por 11 baje mynstep, hynrei ha ka por 11:01 minit u Lamphang u la pynsangeh noh namar ym sngewthuh sngewthaw shuh ba ïahylla ki MP ka liang pyrshah kiba dawa ba u Lamphang u dei ban ailad ïa u nongïalam ka liang pyrshah u Rahul Gandhi ba un kren ha ïing dorbar. U Lamphang u la pyrshang ban pynjai jai da kaba ailad ïa u Rahul Gandhi ba un kren, hynrei u dei ban kren beit thik tang halor ka mang tyngka, namar ba ka jingïakren ka ïaid halor ka mang tyngka. Hynrei u Rahul u ïeng beit ban kren halor ka kot jong u Army Chief barim uba la shongthait, u General MM Naravane, kaba dei ka kot kabym pat pynmih. Ka jingpynsangeh ïa ka dorbar jong ka Lok Sabha namar ka jingpynthut ki MP ka liang pyrshah kam dei satia ka sien kaba nyngkong. Hynrei mynta ka dei ka sien kaba nyngkong ba ka dorbar ka neh tang shi minit. प्रश्नकाल, question number 121। प्रश्नकाल के बाद श्री मलयारासन डी। मंत्री। माननीय मंत्री महोदय। Table of the House, sir. Question number 2। हाँ, सबको बोलने का अवसर मिलेगा। ये सदन सबको अपनी बात अवसर देगा। अभी प्रश्नकाल के अंदर उनका अगर प्रश्न है तो निश्चित रूप से अवसर देंगे। ये प्रश्नकाल है, प्रश्नकाल के बाद जब भी माननीय सदस्य चाहेंगे, जब उनको बोलने का पूरा अवसर देगा, हम अवसर देंगे। Leader of opposition हो या माननीय सदस्य हो, हर माननीय सदस्य को पूर्ण रूप से अवसर दिया जाता है। हम अवसर देंगे, आप निश्चित रहें, पूर्ण अवसर देंगे। आप बजट पर चर्चा करें, उस समय अपनी बात को रखें। बजट पर मैंने पहले कहा है कि सब चर्चा करें। आप क्यों सदन को बाधित कर रहे हैं? आप बजट पे चर्चा करें, उस समय अपने विचारों को रखें। हम बजट पर चर्चा करते समय सबको मौका देंगे। माननीय सदस्य, सबको अवसर मिलता है। सदन आपका है, आपको हमेशा अवसर मिला है। जो समय आवंटित होता है उसमें अवसर मिलेगा। बजट पर आप अपनी बात रखना चाहते हैं तो पूर्ण रखें, मुझे कोई आपत्ति नहीं है, लेकिन प्रश्नकाल में केवल प्रश्नकाल चलता है। प्रश्नकाल माननीय सदस्यों का समय होता है। मेरा आग्रह है कि आप सदन को बाधित नहीं करें। मैं आपको पूरा अवसर दूंगा, बजट पे आप चर्चा करें, पूर्ण अवसर दूंगा। आपका जो समय आवंटित है, आपके प्रतिपक्ष के नेता बोले और कोई बोले, ये आपको तय करना है, मुझे कोई आपत्ति नहीं है। ये सदन सभी माननीय सदस्यों को अपने विचार अभिमत रखने के लिए सदन है। सदन सबके लिए, सदन में विचारों की अभिव्यक्ति की जाती है। मैं आपको कह रहा हूं, आप सदन के अंदर अपने विचारों को रखो, सहमति, असहमति, तर्क, संवाद, इस संसद की मर्यादा रही है हमेशा, लेकिन नियम प्रक्रियाओं से सदन चलता है। नियम प्रक्रियाओं से सदन चलता है। प्रश्नकाल के अंदर कभी किसी माननीय सदस्य को बोलने का अवसर नहीं होता। प्रश्नकाल में केवल प्रश्नकाल का समय होता है। आप जब जीरो ओवर हो या बजट भाषण हो, उस समय आपको निश्चित रूप से अपनी बात को रखने देंगे। आप सदन नहीं चलाना चाहते, सदन को बाधित करना चाहते हैं, आपको कोई विषय पर चर्चा करनी हो, बातचीत करनी हो, तो निश्चित रूप से तर्क करेंगे, लेकिन सदन नियोजित तरीके से गतिरोध और नारेबाजी के लिए नहीं है। संवाद करो, चर्चा करो, सहमति असहमति दो, सार्थक चर्चा करो। माननीय सदस्य, मैं पुनः आग्रह कर रहा हूं आपसे, सबको बोलने का अवसर है। नियम प्रक्रिया से किसी माननीय सदस्यों को बोलने से नहीं रोका जाता। बजट के अंदर बोलें, अन्य विषयों पर बोलें, सदन आपका है, लेकिन सदन नियम प्रक्रियाओं से बोला जाता है। सदन की कार्रवाई आप प्रश्नकाल में नहीं करना चाहते हैं, सदन की कार्रवाई आज 12 बजे तक के लिए स्थगित की जाती है।